चलो दाई, गोबर बीने जाथन वो। जा बेटी, ते दिन के आदे में बर्तन मांजे। तोरो अब्बड़ बुता रहिथे। हाँ। तो वो गोबर ह मिल गे दाई, एला बीन लेथंव वो, तहन ओती जाहूं वो। देखत हस या, एको ठन गोबर नइ दिखत या, ए गाय भड़वा मन घलो नइ हगत हे हो। जेती ल देखत हंव, ते तनी पूरा मइनसे गोबर दिखत हो। यह देखत हो, जइसने खाय तइसने उलदे हे दाई, का बतावंव। ये कोन टूरी हरे, गजब के दिखत, चल तो साले ले पटा के रहूं आज। ए टूरी! काय टूरा? ए गोबर ला झन छूबे, झन छूबे, झन छूबे, हे, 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 हे। नहीं तो एक आँखी मोला मारन दे। का कहे? ए जहुरिया ला संगवारी ला, बिदारन दे रे जहुरिया ला रे हो। जहुरिया ला संगवारी ला, बिदारन दे। तोर का नाम हे वो? मोर जुंजी नाम हे जी। अउ तोर का नाम हे जी? मोर उंघा नाम हे। तो भारी मया हो गे हे जुंजी। चल उढ़रिया भागबो का? निभा सकबे तब तो चल। चल। चलना भाग चली उड़हरिया टूरी, सुहावत नइये घर कुरिया। चलना भाग चली उड़हरिया टूरी, सुहावत नइये। कइसे मुंह तोपथस जुंगही? का बतावंव गा, जब ला ब्यूटी पार्लर बंद हे लॉकडाउन म, पूरा दाढ़ी ह खपखपा गे गा। तो दाढ़ी खपखपा गे त पट्टी म नइ रोक ले रहिते? ओला बना देबे कहिथंव जोड़ी, त फेर बनास नइ गा। त वो तो जादा जाग जाही जुंगही। कइसे करबो, ब्यूटी पार्लर खुलही त बनवाबो जी। अब कइसे साले अभी लॉकडाउन में सब घर के लोग लइका देखथंव साले, हमरे घर में अभी 5 साल हो गे, लोग लइका नइ हे भाई। त कोनो बइगा वइगा जगह जाबो का जुंगही? चल न त गा जुंगहा। जाबो तुमन? चल न त। त एक झन बइगा ल महूं जानथंव, काय बइगा कहिथे ओला, टकलू बइगा कहिथे। त उही बइगा जगह एक कन जाके आतेन का? चल न त जी। बता दिही लोग लइका के बारे में कुछ त। चल चलबो। त ले चल, तैयार हो तहन जाबो। हाँ। चल ना फेर वो जुंगही, जाबो कहिके दे हवा चौ। चल गा जुंगहा। चल बइठ ना वो। बइठत हंव तो जी। चल बइठ, बइठ भाई, बइठ भाई जल्दी। ओहो, दाई, रोगहा जुंगहा गिरा डरिस गा, लड़बड़हक लड़बड़हक रहिगे गा, भड़वा जुंगहा। चल रे रोगहा, मैं बइठा के चलावत हंव तोला। चल वो जुंगही। No, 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 no. चल बइठ रे रोगहा जुंगहा, एक कन चलाय नइ आवे। भाग का बस मोटा गे रोगहा। तोला का हे रे रोगहा, बइठा मैं देखत हंव। ले रे रोगहा, अउ बइठे नइ आवे। मार रे जुंगही, पूरा मोर कनिहा कुबर ला तोड़ रे रे, देहात ला देख कनुचा। अरे, कइसे जुंगही? यही घर में रहिथे हे महाराज ह, चल ला, ओकर से मिलथन, काय बतात हे। ये महाराज के दरबार में आ गे हन, त चप्पल उप्पल निकाल दे, त एक साथ जाबो। जय त्रिकाल देव। ओम जंतर मंतर भूभू नारा, पांचे बिलैया भागे मुसवा के पारा, स्वाहा। महाराज। खुश रहा, खुश रहा। जानो जुंगही, पाँव पर ले महाराज के। पाँव परत हँव महाराज। अरे महाराज नहीं कहा रे जुंगी, महाराज के जी। पाँव परत हँव महाराज। हाँ, खुश रह, खुश रह, बैठ नोनी, बैठ। का होगे नोनी? लोग लइका नहीं होत महाराज, 5 साल होगे देखत देखत। अच्छा, ठीक है। ओ मटासी मटासी कुकुर मरे पदासी, आ स्वाहा। जय माँ काली। बता दे नोनी ला का हे धरे, बता दे मोला। जय माँ काली। आज ये देख मोर काली माँ बतात हे, नोनी तोला काला टाइप के शनि ग्रह लग गे हे, अउ वो शनि ला मैं तोड़ देथँव, अउ तोला मइके में नहीं रहना हे, तो ससुरार में रहना हे, तब ते लइका होबे नोनी। तो तोला के झन लइका चाही नोनी, बता दे मोला। तीन झन चाही महाराज। तीन झन? चल, तोर इच्छा पूरा करही मोर काली माता। जय माँ काली। ए नोनी के इच्छा पूरी कर दे। जय माँ काली। स्वाहा। काली माँ प्रसन्न हो बोल दीजिए। अब तुम्हारा आशीर्वाद हे। अब ए चेला, तुम्हारा गंगा जल दे। हाँ बाबा। ये पानी नहीं पियँव भैया, ये तो टट्टी जात डब्बा कस दिखत हे। ओए! ते मोर कमंडल के अपमान करत हस। इही कमंडल में धर के मैं हा 100 साल तपस्या करे हँव, मोर चुंदी घलो पाक गे हे, अउ ते मोर अपमान करत हस। चल जा, तोला सराप देथँव। ये नोनी जो भी लइका होही, ओमे के एक झन तोतरा रही, एक झन भुलक्कड़ रही, अउ एक झन हा भैरा रही। जा मोर सराप हे। महाराज, क्षमा, माफ कर दे महाराज, मोर से भूल होगे। ये भुलक्कड़ हे महाराज, ये कुछु नहीं जाने, माफी मांगत हे। अब वो मैं कुछ नहीं कर सका। मोर सराप एक बार लगथे ना, तो आदमी हा पूरा स्वाहा हो जाथे, ओकर से मैं कुछ नहीं कर सका। ए चेला, ये दे भभूत ला। धर नोनी। जाओ मोर हेल, निकल जाओ तुमन हा। मेरे हे बे जुगाड़, सब कपाट मन उघरा हे, मैं नहा के आत हूँ। ले जा, जल्दी आबे। जाओ तो जुंगी नहाए चल दे हे, घर के काय हाल हे ते देख लेता हूँ। देखा झिल्ली में मत काय भरा हे, साले खइका दिखथे। या हे मत खाई झरेगा। इसने लइका मन छोड़े हो साले मन, खा लेथँव साले ला, भूख तो लगत हे, रात भर के खाए नहीं हे। ले चल, अब रात तक कन आराम करत हन, ले जाके, हाँ। ए जुंगा, ए जुंगा नहीं हे का गा? का होगे जुंगी, का हे वो? बैगा महाराज तो बोल दे रही सब, कहाँ गे दवाई हे? ते का करता रे जोड़ी बेद ला निकाल के, चार समाज में मैं काय देखाहूँ, मुँह ला नाक ला कटवा दे रे जोड़ी। उही साले ओतका बेर ला पूरा रोवत गावत हे, अउ मोर मारे में मारा, पूरा पारा परोस के मन नहीं जाना, त तौला जनवा दे साले ला। त चल वो टकलू बैगा जगह जाबो, काही उपाय बताही। अब खाए बर तो लालच में खाए परे साले ला, तनी आ दे। चल, चल जाबो जोड़ी, चल। का करबे, उही साले लालच में खा परे हँव। मोर पेट ह अलकरहा निकल गे हे, अउ वो दरी बैगा महाराज मोर सराप दे दे हे। अब चल तू अउ जाथन बैगा जगह मना के देखबो, कोई मान जाही, देहे हो जाही, कुछ बताही। चल ना, चल जा, हाँ। ऊपर ले निकाल दे रे, जूही भी। पाँव परत हँव महाराज। खुश रहा, खुश रहा, बैठो। पाँव परत हँव महाराज। खुश रहा। का करबे महाराज, ओते दवाई दे रहे ते भोरहा में ही खा परे हँव। अब मोरे पेट निकल गे साले ला। अब आज जूही बर मांगे रहे हँव दवाई ला, मैं का जानत हँव मिठाई हरे के, मैं ही खा गया। मोरे पेट निकल गे भाई, कुछ उपाय बताओ, कुछ ये कर। ठीक है। ते चिंता झन कर बेटा, एक मंतर मारहूँ, सट ले तोर लइका एकर में आ जाही। बाटकेन बाटकेन भूत रखे बड़े दांत के, एकर लइका ओकर में जा, स्वाहा। बने लागिस महाराज, ये का बने हे करे हस ते। मोला अच्छा लगिस भाई, तोर तो समाधान हो गे। अब ते नोनी, मोर बात ला ध्यान कान दे के सुन। तोला तोर मइके में नहीं रहना हे, तोर मइके में रहे ते इही कारण हरे। अब तोला तोर ससुरार में जाके रहना हे, ठीक हे ना? ठीक हे महाराज। ओम जय माँ काली स्वाहा। चलो, हो गे तुम्हार समाधान, जा सकथा तुमन ह। ले, जाओ, जिया खावा। हाँ, ले, पाँव परत हँव महाराज। आशीर्वाद। पाँव परत हँव महाराज। आशीर्वाद। चल ना झुंगी अब। का कर देत रे झुंगा भड़वा, तोर पाप ला मोर तनी कुदवा देत रे बाबा। अरे झुंगी, तो डउका जात ह थोड़ी ना होत हे रे। अब एक छाट रहे हैं, तो साले ये हरे झुंगी हमार घर। का करन झुंगा? साले ला चेंज नौवा महीना कतार में आ गे जोड़ी, मोर जल्दी खटिया में लेके राजा पीरा निसा हवा थी। ए, कैसे करे झुंगी? अब वो टाइम आथे त तो सबो दुख झेले लागथे। ले चला। ना झुंगा। हाँ। कैसे पेट हा करहा, पिरावत हे। ये जी घर हरे जी हमार। अब बहुत दिन बाद में हमार घर तो डॉक्टर ला बुलावा झुंगा। डॉक्टर ला बुलावा, चल, चल, घर चल, डॉक्टर ला। पीरे की आवत हवे झुंगा। चप्पल उतार देना, रानी उतार के। ए, ऐसे पांच झन हमन, हमन झुंगी, आ पांच झन हमन तब छोटे परिवार अउ सुखी परिवार कथे। का सुखी परिवार हे झुंगा भड़वा? वो बैगा महाराज के ओकर कमंडल ला टट्टी जाके कि नहीं कथे, त ये नुकसान नहीं होती। ये तो भैरा हो गे हे, एक झन अंधवा हो गे हे, ले बता दो कैसे करबो? अरे त महूँ जान सुन के थोड़ी ना केहेंव रे झुंगी, वो तो ते टट्टी जाथा तो उसने डब्बा दिखी, त मैं धोखा में कई बार साले ला। अब मैं का जानत हूँ सराप दे दिही कहिके। अरे तुमन तो एक धधरा उठा पीछे लात थे ना। अरे वो हमार पुराना बात हरे रे, वो लोग याद करके गारी देत हे। ऐसे का? हाँ। ले, ले खा ले तुमन कहीं के रोटा। झुंगी पैसा वैसा धरे होबे दे, चाय वाय पी मन लागा साले ला, चाय शक्कर वक्कर मंगा देबे, चाय पत्ती उ जा। जात रे बेटा, शक्कर ना लेबे रे, 10 रुपया दे। तो जा, 1 रुपया खा लेबे, 9 रुपया शक्कर ला ले आबे। हाँ। रुपया शक्कर, 1 रुपया खाओ, 9 रुपया शक्कर, 9 रुपया शक्कर, 1 रुपया खाओ, 9 रुपया शक्कर, 1 रुपया खाओ, 9 रुपया शक्कर, 1 रुपया खाओ, 9 रुपया शक्कर। ए, तेरे साला जगह रहा है का? 9 रुपया खाओ, 1 रुपया शक्कर दे। का कहिस बेटा? 9 रुपया खाओ, 1 रुपया शक्कर। 1 रुपया के शक्कर नहीं आय बेटा, जा तोर दाई ल पूछ के आबे, जा, जा भुला गे हो, जा। ना दो। काबर नहीं दीस रे? 9 रुपया खाओ बेटा, 1 रुपया शक्कर। अरे भुलक्कड़, 9 रुपया शक्कर ला मांगे रहिथे, 1 रुपया खाई खा रहिथे रे रोगहा। भुला ले। खा रे। वो पूरा नपते लवा। चल भाई ला ठेले जाबो। दादी दा बोले। ए, ठेले, ठेले ना, गाड़ी ठेले, ठेले, टी वाला ला। हाँ, टल जाबो, टल। अरे, ज्यादा लंबा मत जाओ रे बेटा, वो तीर तार लग के हाँ, हाँ, जल्दी, हाँ, दादा। चल बे, ठेलबो। का ठेलबो? लूट लुटाउल ठेलबो, लूट लुटाउल, लोडिंग ठेलत रहे तो इतने वाला। काके हे, काके हे? लूट लुटाउल, लूट लुटाउल। हाँ। चल लुटाते हैं। चल मैं खोदहूँ। हाँ, लुटा। ते लुटा, मैं खोदहूँ। चल जा। चल मैं आ रहा हूँ दिन के ना। 1, 2, 3, 4, 5, 6, 8 हमें। जहाँ चल दी टूरा है, दिखत नहीं मोला। जी। ए भैरो, दाई बुलात तोला। का के तोतला? दाई बुलात, दाई हा। दाबो? हाँ, दाई बुलात हे। चल दाबो। पहला आओ। का बा, नहीं दाना तो दूध बोले हा। चल डाल दे, मैं नहीं, दूध बोले। मैं माल बताऊं, मैं माल बताऊं। मैं माल बताऊं। मैं भी बताऊं, दाई टूरा रेंधी ते, रेंधी तो टूरा। काला रेंगत कथे रे बेटा? रेंधी तो, रेंधी ते। रेंगत हे। हे भगवान, रेंधा तो टूरा दाम नहीं देते मोला। अच्छा, रेंगत हे। हाँ। हाँ। तू टूरा। ए दादा, ए दादा। का होगे बेटा, का होगे? ओ टूरा दाव नी दे, दाव बोल। अब बेटा, अभी तो जामे फरे नहीं त काला तोला जाम दिही। ओ, दाम ना दाम। अरे, त जामे फरे नहीं त तोला काला जाम रे। दाम ना दाम, ठेलत रहेन ना, ठेलत रहेन। अच्छा, ठेला दाम नी दे, दाम। अरे, त का खेलत रहे बेटा तुमन का? ओ लूट लूटल खेलत रहेन, ओकर दाम नी दे। त काला लूट लूट के घर में साले बने बता रे। लूट लूटल दा, लुटा वाला लुटाथे नहीं। हाँ, लुकउल खेलत रहे। हाँ, वही हाँ। कहा ठंडा। ले, चल, काही नहीं हो, चल आ गयो बेटा हो। अउ ले, घर में बने बने रहा। ले, ठीक है दादा। ताला बंदा, ताला बंदा। कुछ ना रे, कुछ। तोर दाई बाबू मन हे, ये दे हमन हवा नहीं मेरा, इज्जत ला करत हो रे, भरवा हो, ढंढेरवा सन, बाहर गया। मार तू ही बड़े, मार, मार साले मन ला। नहीं, देखा था रे जुगा भरवा। नहीं, वो तो बैगा महाराज के हेला कमंडल आथे, टट्टी जाके गिर गए थे, तो इसमें खराब करी थी, तो इसमें लोग लेके नहीं। कोनो भी नहीं, इसमें लोग लेके मर गए, कोनो ला भैरा दे हे, कोनो ला आंधरा दे हे, देखा तो का। त का करबो, तुही हमरे मन के किस्मत में रहो, वो लइका लिखे रिहिस, ओसने लइका पाँच साले ला। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो ये वीडियो में पहली बार मैं लड़की बनी हूँ। ये वीडियो हमारा अच्छा लगी होही आप मन ला, तो वीडियो ला लाइक करहू और सब्सक्राइब करहू। जय जोहार संगवारी हो। जय जोहार।